संगवारी मन ला राम राम। संगवारी, छत्तीसगढ़ी मोटिवेशनल चैनल म आप मन के स्वागत हे। त हमार संगवारी मन जेन 12वीं अभी परीक्षा म बइठे रहिस हे, तिंकर लंग आज गोठ बात करे के मन होत हे। त संगवारी, आप 12वीं परीक्षा म बइठ गे हे, तैं कोई साइंस लेहे हच, तो तैं गणित लेहे हच, तैं कला भी लेहे हच, तो कोई कॉमर्स लेहे हे, है ना, तो कोनो एग्रीकल्चर लेहे होगा, कृषि किसानी वाला। हाँ, तो अब परीक्षा देवाए के बाद अब 15वीं होत हे, तो तैं का बूता करत हच अभी? अब कि अब परीक्षा हो गे, तो लात तान के सो लिही, अउ मॉल में जाके मूवी देख लिही, के गाँव गतरी घूम लिही, के ओती बर चल देहेन, ओती बर चल देहेन। अउ अब का करना भाई, के रिजल्ट के अगोरा म बइठे हन, अइसे सोचत ह का बाबू? तो संगवारी, अइसने सोचत हो ना, तो थोड़कन आज मैं गोठियात हँव तेने ल सोच लेवा। का हे, अब तो तुहार उमर कतका हो गे? 18 साल म आ गया। अब देश के तुमन नागरिक हो जहा, इहाँ वोट डाले के तुहार पावर आ जे हे। वोट डाले के पावर मतलब निर्णय करे के पावर, अपन जीवन के चुनाव करे के पावर, अपन जिंदगी ला कोन रस्ता म लेगबो, वो रस्ता म धरे के पावर आ गे। वो हमन जिंदगी का कइसनहा जी लेबो, तेकर पावर आ गे गा, है ना? का खाली मुँह अखरा गोठियाए भर म जिंदगी अच्छा नहीं होय ना, ओकर लिए कुछ करे ल पड़थे। अब यही दिन कुछ करे के बेरा हे ना, अब तुहार आगे हे। कुछ सपना देखे होबे, तो वो सपना ला पाए बर अब का करत हच? कोनो जोनो लइका मन 10वीं कक्षा से आथे पढ़ के 11वीं कक्षा में, सपना देख लेथे कि मैं सॉफ्टवेयर इंजीनियर बनिहौं, मैं सिविल इंजीनियर बनिहौं, मैं मैकेनिकल इंजीनियर बनिहौं, मैं टेक्नोलॉजी के पढ़ाई करिहौं, मैं माइक्रोबायोलॉजी के पढ़ाई करिहौं, मैं केमिस्ट्री के पढ़ाई करिहौं, मैं फिजिक्स के पढ़ाई करिहौं, मैं मैथ्स के ज्ञानी बनिहौं, मैं भूगोल के ज्ञानी बनिहौं, मैं इतिहास ल ना अच्छा से पढ़िहौं, मैं वकील बन जाहौं, मैं कानून के पढ़ाई करिहौं, मैं पटवारी बन जाहौं, मैं तहसीलदार बनिहौं, मैं एसडीएम बनिहौं, मैं कलेक्टर बनिहौं, मैं कमिश्नर बनिहौं, मैं आईजी बनिहौं, मैं डीआईजी बनिहौं, नहीं गा, मैं नेता बन जाहौं गा, नेता बन के एती तेती भी कुछु कर लेहौं। कोनो बोलथे मैं नहीं चपरासी बन जाहौं, कुछु कर लेहौं छोटे मोटे काम धंधा। कोनो बोलथे मैं अब क्लर्क बन जाहौं गा, क्लर्क को बरे में का होथे। तो तरह तरह के विचार बाबू, है ना, जेकर जइसना विचार, वही रस्ता म चलथे ओहर। तो ये ना, यहीच हर ऐसे चौक हे, एक ऐसे चौराहा हे जिंदगी के, 12वीं के बाद, कि तैं अगाड़ी बन जा कि पिछाड़ी बन जा, के लफाड़ू बन जा कि अगाड़ू बन जा, के जिंदगी ला मटर गश्ती में डारबे, के मेहनत करके तैं अपन जिंदगी के उड़ान ला भरबे। कल तोर जिंदगी में का मिलही, कल तैं कइसनहा रहिबे, कल तैं कोई तोर पूजा करही कि तोर चारा खगाई देहे, कि कोई तोर पाछू पाछू रेंगही, कि कोई तोर लात मारही, कि कोई तोर आरती उतारही, कि तोर कोई गारी दे के आरती उतारही, कि कोई तोर बड़ाई मार के आरती उतारही। ए ना, अब तैं ओहीच रस्ता ला चुने के बेरा आ गे हे। हाँ, वो गली में एक पइत पहुँच गए ना, तो वो गली में रेंगत रेंगत बाबू, फिर वो गली छत, फिर दोबारा अइसना ना मौका जीवन के नहीं मिले। हाँ, एक पइत वो गली में रेंग देहे तो रेंग देहे। कोनो जोनो लइकन का करथे, अब 12वीं पढ़ लेहेन गा, तो खेती किसानी में लग जाथे। ठीक हे, वो अच्छा बात हे, पर ढंग से खेती किसानी कर ले। हाँ, कोनो जोनो लइका मन, हमन गरीब हन गा, अइसे कहिके वो मजदूरी में लग जाथे, वो अच्छा बात हे। तो मजदूरी भी में लग तो थोड़ा अकल के कर लेबे। अउ कोनो लइका मन कुछुच नहीं करय, वो ना घर के खेती खार करय, ना दाई ददा के हाथ बटावय, नोनी लइका मन ना महतारी के हाथ बटावय, कुछुच नहीं भाई के 12वीं पढ़ लेहेन कहिके ना, वो का का करत रथे, जिंदगी ला पूरा के पूरा ऐसी तैसी कर डारथे। हाँ, तो नोनी लइका तक मन न सोचे के बेरा आ गए हे कि अब 12वीं हो गए हे तुहार, अब, है ना, 17-18 साल होत हे, तो यदि आगे वो पढ़े के विचार नहीं हे, तो अपन महतारी के हाथ में काम बटा के घर के सब काम बुता सीख ले। अउ गुरुजी बने के मन हे, तो पढ़ाई ले कर, वो डीएड, बीएड, टेट, वेट सब आथे आजकल, तो पढ़। अउ ओकर ले बड़े गुरुजी बनना हे, तो पहली स्नातक कर ले, है ना, बैचलर की डिग्री बोलथन जी, ओकर बाद फिर पीजी की डिग्री कर ले, फिर मास्टरी की डिग्री कर ले, फिर फिलासफी की डिग्री कर ले, फिर डीलिट कर ले, अउ उहू म बीएड, एमएड सब कर ले, फिर बड़का प्रोफेसर बनबे, व्याख्याता बनबे, कॉलेज ले पढ़ाबे, यूनिवर्सिटी में पढ़ाबे, के ते हाई स्कूल में पढ़ाबे, प्राइमरी में पढ़ाबे, के आंगनबाड़ी पढ़ाबे, का करबे? अउ तोर हुनर हे, तो तैं अपन हुनर के भी पढ़ाई कर ले ना। वो खुले खुले हे, टेक्नोलॉजी की स्कूल, कला कौशल के जगह अलग-अलग व्यावसायिक पाठ्यक्रम चलथे, जेला हमन आईटीआई बोलथन, है ना, वहाँ अपन भर्ती ले ले, वहाँ सीख। अउ कोनो पढ़ाई में तोर मन नहीं है, तो कुछ कले कौशल सीख जा, जेन तोर है, जेन तोर के अंदर में है। तो कोई टेलरिंग करथे, तो कोई मिस्त्री के काम सीख लेथे, तो कोई बढ़ई के काम सीख लेथे, कोई दुकानदारी सीख लेथे, कोई दुकान खोल के बैठ लेथे, है ना। अइसने कुछ कुछ अपन अपन गा बिजनेस। तो कोनो बोलथे कि नहीं भाई, मोर गणित बहुत अच्छा है, तो मैं गणित के रास्ता में जाहूँ। तो जेने रास्ता में जाना है बाबू, कुछ चुनाव कर ले। यही 12वीं के बाद चुनाव होथे ओकर। अउ जिंदगी के एक चुनाव कर ले, तो फिर वो रास्ता में ना फिर मत मुड़ के देख, अब एती तेती तक ल मत देख, आँखी में टोपा बांध ले अउ निमगा वो रास्ता एक ठो दिखे तोर मंजिल ह। अब बस तय पर रेंगत रहो, रेंगत रहो, रेंगत रहो, जतका तोर ताकत है ओकर भर रेंगत रहो, दौड़त रहो, रेंगत रहो, पा जाबे अपन मंजिल। हाँ, अब फलानवा हा वो डॉक्टर बन गे गा, अब तो मैं बीए करत हूँ, तो महूँ डॉक्टर बन जाते, तो अइसने हा नहीं बने है ना। कोनो के देखा ही कि कुछ नहीं बनना है, तोला अपन का बनना है, तेला सोच विचार अउ घर में गोठियाव। अउ तोला का बने बर का का चीज है, तो दुनिया भर के रास्ता हवय, बस ओला तय सोच विचार अउ अपन घर में गोठिया के एक रास्ता ला धर ले। तो ये गर्मी के जेन 2 महीना के समय है ना, तेला सुत के, घूम के, एती ओती करके, अउ अपन ध्यान ला भटका के, टीवी देख के, पिक्चर देख के, मूवी देख के, अउ लइकन लंग एती ओती घूम घाम के ना, जतर खतर समय ला मत गंवा बाबू। हाँ, अउ नोनी तक मन, हाँ, दुनों मन के बात है। तो जेन बनना है, जिंदगी में जेन करना है, अभीच वो बात ला तय सोच ले, चुनाव कर ले पहली निर्णय, अपन जिंदगी के बारे में पहली निर्णय करे ल सीख, तहाँ फिर वोट डारे के ताकत आहे, तब फिर देश के भविष्य में उनका फिर चुनाव ला करबे, है ना? हाँ, अउ देखा भाई, कई झन लइकन ना बड़ रास्ता बिगाड़ डारथे गा। ये उमर के एमा वो का बोलथे ओला, ग्रंथि के प्रभाव, वो मन ह एती तेती भाग गे, आँखी ह देखी तब भाग गे, कान ह सुनिस तब भाग गे, मन ह होगे तब भाग गे, कि वो फलानवा लइका ह कह दिस तब मन ह बिचक गे, वो फलानवा लइका मोला अइसे सिखो दिस, सिखोना म आ गे, ओकर पाछू कति धर पाए त अपन मोर सकल सत्यानाश होगे, ओकर रेंगे तो सत्यानाश होगे, ओकर कहे तो ऐसे होगे। ये ना पछताए के मौका मत आए बाबू हो। हाँ नोनी, पछताए के मौका है ना, तो जिंदगी फिर दोबारा लहुटे नहीं। तो 12वीं कक्षा के परीक्षा ल देवा डारे हा, अब अपन जिंदगी के बारे में सुघर सोचा अउ सुघर सोच के अपन राय रास्ता बना के, अपन एक पूरा के पूरा योजना बना के अब वो रस्दा म गा दौड़ गा, अब वो रद्दा म निकल पड़, वो रद्दा म चल, अउ चलबे त पाबेच। जब रेंगना शुरू कर देबे तो रुकबे मत, एती तेती मत देखबे अड़ोसी पड़ोसी का, एती तेती मत देखबे ओकर लइका का करत हे, ओती मत देखबे ओकर लइका का करत हे। तय अपन का देखबे, तय का करत हस, अउ तोला का बर तय रस्ता ल पकड़े हस, अउ कहाँ जाए बर रस्ता ल पकड़े हस, अउ का पाए बर ये रस्ता ल रेंगत हस। ये बात ला अच्छा से अभी ले गुन ले, अउ अपन रस्ता ला पकड़ ले, फिर पकड़ ले, फिर चले चलबे, फिर चले चलबे। तहाँ फिर जब 5 साल हो जाए ना ये रस्ता रेंगत, तब समझ में आए कि 12वीं के बाद जेन में 5 साल के जेन मोर उमर रहिस हे, कतका कीमती रहिस हे, कतका अनमोल रहिस हे। ये ना दोबारा लहुटे नहीं बाबू, ये भारी कीमती उमर हे। ये उमर का तय गंवाए, ये उमर का खातू करे, ये उमर का तय कचरा करे, ये उमर ला कहूँ तय गली में फेंके, ये उमर ला कहूँ नाली में गिराए, तो ये पूरा जीवन के तो सत्यानाश होए बर कोनो नहीं बच जाए। फिर दोबारा लहुटे में भारी मुश्किल गा। हाँ, दोबारा जिंदगी ल गढ़े में भारी मुश्किल गा, दोबारा जिंदगी ल पाए में भारी मुश्किल गा, दोबारा जिंदगी के फिर वो ना, वो नहीं रह जाए, गैया गति बिगड़ जाथे। हाँ बाबू, तो ये 5 साल ना अपन जिंदगी ला ऐसे गुजारा कि वो 5 साल ह तुहार आने वाले 75 साल के भविष्य बनही, आने वाले नया पीढ़ी के भविष्य बनही, आने वाला तोर संगी जंवरिहा के भविष्य बनही, आने वाला तोर परिवार ह कइसना जीवन जीहे तेकर भविष्य बनही, तैं कइसना भविष्य म मरबे तेकर भविष्य बनही, अउ तोर मरे के बाद जेन तोर अउ पीढ़ी चलही उनकर का भविष्य होहय तेकर बनही। तो ये 12वीं के बाद ना ये लुठुर लइया घूमे के समय नो है, ये 12वीं के बाद तो भारी टेंशन के काम आगे गा, सोचे विचारे के काम आगे। अब ये सोच विचार के अब अपन रास्ता ला गढ़े के काम आगे। तो मोर संगवारी होवा, अपन रस्ता ला गुन के गढ़ लेहा, ओ मोर संगवारी होवा, अपन रद्दा ला गुन के गढ़ लेवा। अउ खुल्ला आँखी ले सपना देख, अपन दुनों इच्छा के पाँखी ला जमाव, अउ मेहनत के डेना ला पक्का कर, अउ उड़ा जा। त अब पहुँचबे अपन मंजिल। त संगवारी मन, अब अपन बारे में कुछ सोचिहा, विचारिहा, गुनिहा, अउ अपन नवा जीवन ला बनाहा। अतके कन के बाद फेर मिलबो एक आध ठो कुछ गोठ बात लेके।